छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के। सूर्यवंशी शिक्षा समिति बिलासपुर, जेखर प्रमुख उद्देश्य हे समाज के गरीब अउ पिछड़े वर्ग के लइका मन ला कक्षा पहली ले 12वीं तक के जम्मो विषय के निशुल्क कोचिंग शिक्षा देना। सूर्यवंशी शिक्षा समिति ह प्रदेश के 24 अलग-अलग शाखा ला निशुल्क कोचिंग देहे बर संचालित करे हे। शाखा क्रमांक 18 सामुदायिक भवन कड़ार चकरभाठा के समिति संरक्षक बलराम आजाद ह बताइस, ए मुहिम ला जम्मो शिक्षित युवा, सियान अउ शिक्षक मन निस्वार्थ कोचिंग पढ़ाथे, समय अउ सहयोग दे के आगू बढ़ावत हे। ये मुहिम ला प्रदेश के गांव-गांव म बगराए बर सूर्यवंशी शिक्षा समिति ह प्रयास करत हे। सूर्यवंशी शिक्षा समिति के शाखा क्रमांक 18 के कोचिंग म पढ़इया लइका मन 18 दिसंबर गुरु घासीदास बाबा के 263वां अवतरण दिवस मनाइन। कोचिंग सेंटर के उद्देश्य हे निःशुल्क शिक्षा दान देना, जो हमन दबे कुचले समाज से ताल्लुकात रखत हन, जेला हमला आगे बढ़ेला कोई प्रकार से सहायता राशि या कुछ भी संसाधन के अभाव म हमन स्वयं के संसाधन बना के समाज के तरफ से सबो म एक जागरूकता देथन। जो अंतिम कड़ी के व्यक्ति हे, जेला सिलेट बस्ता, कापी किताब कोचिंग के मुहैया कराए के हमन कोशिश करथन। और 18 जुलाई 2018 से शुरुआत मुख्य शाखा मोपका से शुरुआत करते हुए अब आज हमन 18 शाखा के रूप म कड़ार म भी हन और 24 शाखा के रूप म आज हमर छत्तीसगढ़ म, राज्य म पूरा चलत हे। और हमन प्रयासरत हन कि ये मुहिम ला हमन पूरे छत्तीसगढ़ म गांव-गांव ले जाए के कोशिश करत हन। सूर्यवंशी शिक्षा समिति के अध्यक्ष, उपाध्यक्ष, जो बलराम आजाद जी हे, एकर से हम बात करे हवन। और इनकर जो उद्देश्य हवय कि छोटे-छोटे नान-नान लइका मन ला सामाजिक स्तर म ओमन ला कोचिंग दे के आगे बढ़ाए के बहुत बढ़िया मुहिम हवय। तो ये मुहिम ला आगू एमन बढ़ावत रहे, ये हमर शुभकामना हे। तो मोला दो इजाजत, मैं संजय गढ़ेवाल बिल्हा ले, न्यूज़ 36। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फेर लहुटबो, तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।